अरे सुंदर, आ देख तो रे, फेर तोर फूफा कहाँ जइसे, जब ले कबीर सिंह देखे, तब ले एती ओती किंजरते रथे हो, भगवान जाने कतरा हन चल दिसे ते। मीठ मीठ लागे मया के बानी, ओ मया के बानी। सुघर गाना के चक्कर में फोन ल उठाल भुला गे। हाँ बहिनी। अई, का करत हस फलानीन? अई, ये दे झाड़ू वाड़ू लगात रहेंव वो। अई। कोई करे नी लागे बहिनी, एके झन तो मैं करत रथों। अई, आ ना या, चाय पीबोन, बढ़िया मौसम हे। चाय पिए ल भारी से महूँ ला, हाँ, ले आत हों ना। हाँ, बना के रखे रहा, हाँ। हाँ, ले आए। अरे सुंदर, come here, come here। साले दिन भर घुमई बुता रथे बे तोर। हाँ, त नी घूमबो का? कहाँ हे तेरा फूफू, कहाँ हे बे? कहाँ हे रे तेरा फूफू बे? वहाँ डांग बैठे। Go there and बुला के लाओ उसको। साले मजाक समझ रखते हो क्या बे? साले यहाँ आदमी भूखा प्यासा बैठा है, जल्दी बुला के ला। तुम दोनों झन को ना बेटा, एक आध दिन छरूंगा मैं भयंकर टाइप से। सारे मेरे क्या समझते हैं ये लोग, हैं? नहीं बोलता हूँ, ओकर मतलब कुछ घलोक बोलत रहूँ का बे? आ ये दे मार झाड़ी असन करत हे ओ, बनिस हे, एकदम गरमात रहिस हे, हव, भारी गर्मी बढ़ गे रहिस हे। अई लान ना वो चाय ला फलानी। चल ना, भीतरी डहार बइठबोन। अई ठीक हे ना बहिनी, अगर पानी वानी गिरत हे ना, बने लागत हे। ए दे बहिनी, टिकटॉक में 100 ठन लाइक मिले हे। हाँ। दुनों झन फेमस होबोन, चल बनाबोन एला, दुनों झन फेमस हो जाबो। अई टार वो तो टिकटॉक ला, इहाँ मैं ह टेंशन में हावों। अई का के टेंशन, का हो गया? अई काय ला बताओं बहिनी, ओ दे जब ले तो फलाना हा कबीर सिंह देख के आए हे, तब ले तो मनमाने पिए के शुरू कर दे हे वो। बने छोड़हूँ कहे रिहिसे बहिनी, तोला का दुख ला रोवों तोर कना। इसने ई बात के तो बड़ टेंशन हे वो। ले, काही नहीं होय, एक दिन तो छोड़बे करही पिए खाए ला। हाँ बहिनी, छोड़ देतिस कथों ते बड़ टेंशन हे वो, मोला काय ला बताओं। अई काय साग बनाए हस यार? केरा आलू बनाए हंव। केरा आलू? ए फूफू। अई एकर साग देबे ना। ए फूफू। काय हो गे रे? फूफा हे, बड़ भड़कत हे तोर बर, चल बलात हे। देखे, चल, चल। एकरे सेती मैं नहीं घूमों कतऊ रान जाने। फेर ऐसु ही कते रहन ले तो। ले आथों बहिनी ना। अई केरा साग ला देबे ना। हाँ, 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 हाँ। ठीक हे। हाँ, आथों ना रे। का हो गे, काबर अतिक चिचियात हस? कहाँ गए थी? अई त चाय पियल गे रहेन हमर एहे करा। कब से यहाँ देख रहा हूँ तेरे को मैं इधर में, आदमी भूखा प्यासा है साला, तुमको होश ही नहीं है हमारा साला। हो, ते तो प्रधानमंत्री हरस ना, जेमे मार काम बूता करके आ हस, त तोर आरती उतारहूँ। ये चुपचाप हो गई, इधर बैठो तुम चुपचाप। किधर किधर किंजरते रहती है रे? हैं? यहाँ तुम्हारा साला मरद बिहनिया से भूखा प्यासा घूम रहा है, उसका थोड़ा भी चिंता पानी है वो आप मन ला, मैडम? हैं? छोड़ो सब ला, जा पहले मोर बर ब्लेंडर लान दे। बिहनिया खोजत हूँ, मिलते नहीं है, दिमाग खराब, मोला एक जगह जाना है। का बात हे, ब्लेंडर मंगात हे? तहूँ कबीर सिंह देख के आ हस का? टार तोर कबीर सिंह ला रहन, जे जितना बोलत हों उतना कर, जा जल्दी जा। मोर कहन तो जाना है, कहत हों त। हाँ, हाँ, लात हूँ, लात हूँ। आज का हो गे हे रे भाई? मौसम के हिसाब से बदलत हे। ब्लेंडर मंगात हे, मतलब। हाँ, थोड़ा मौसम उसने हे, ओकर सेती होही। ले आथों मोला काही, संगरा पीबो साला। एक कनी मुंधारा होन दे तहान आहू ना, जानू। हाँ, थोड़ा देर में, है? हाँ, ते ह यहाँ का जानू जानू करत हस बे? जानू नहीं के, जानहू के हम। हाँ, जानहू, मैं कैसे नहीं जानहू के? अबे तोर फूफू मोल दारू मंगाए। हैं? आओ। मैं मानेच नहीं सकूं। अरे भगवा साले। अबे तोर फूफू ह ना, मोले भारी मया करथे जाने। वो तो ठीक है, फिर मैं मानेच नहीं सकूं। अरे देख, बुढ़ाती आत हे, अब मया करथे ते अलग, त हो सकथे दूनों झन संगरा पीबो, अइसे कहिके मंगात होही ना बे, ते समझस नहीं। अरे हंव भैया, दारू ले बर साले बैठे रहा। ये कैसे हो सकथे? मैं पतियाच नहीं सकंव, सोच नहीं सके। अरे यार, ब्लाइंडर तो नहीं मिलिस, यही ला लिही के नहीं लेते ऐसन, फिर महंगा ब्रांड हरे भाई। एक दू पैक वाली होही हो तो आधा तो पी डरे साले ला। हाँ, साले आगू आगू में राख दे रथे का। ए दे वो लाने हंव, ब्लाइंडर तो नहीं मिलिस, ये थोड़ा से मिले हे। ए लाने हंव, ब्लाइंडर नहीं मिलिस, ये दूसरा महंगा ब्रांड लाए हंव तोर बर। तोला कोन ह ब्लाइंडर लाने ल बोलिस हे? अत कहाँ के मंदहा नहीं तो, जब देखो खाली पिए सूझत रथे तोला, हे पिए के अलावा वो कहीं नहीं दिखे का? अरे मोर मेकअप करे के ब्लाइंडर, ये तो जब देखो तो खाली दारू सूझत रथे मंदहा गदर के ला। देखे, मैं तो जानतेच रहे हंव, फूफू पीच नहीं सके दारू, मेकअप वाला ब्लेंडर ला कहत रहिस। तो तोला मैं ह दारू पियाए दिखथों, तोला मैं दारू मंगाहूँ? तो कहीं होश में हवस ते हा, हैं? मैं तो दारू मंगाहूँ, मैं तो दारू पियाए दिखथों, हैं? मोर मेकअप के सामान मंगाए हंव और ते ह ब्लेंडर ला लाना था, कहाँ हे? हैं? मंदहा नहीं तो, जब देखो तो खाली दारू, दारू सूझत रथे, जब देखो तब। आ, तोला 10 दिन ले खाना नहीं दंव, तब दही तुम्हार। एमला देखे हो, एमला मैं दारू पिए दिखत हंव। यहाँ साले रंग रंग के आथे यार, इकर मेकअप सामान साले समझ नहीं आए। हैं? अब दारू के नाम में कोन रखथे साले ब्लेंडर, ब्लेंडर? त ब्लेंडर कहे त हम तो साले दारू समझबोन भाई, हैं? साले ब्लेंडर नाम के मेकअप सामान आथे, हम थोड़ी न लगाथन साले ला। आन दे ने, बताथों एला। हाँ, तो आप मन तब तक ये वीडियो शेयर वेयर कर दे रहो, लाइक वाइक कर दे रहो, ठीक है? हाँ, आ, तो बताथों।